भूल विचार गला जज साहेब आपण भूल विचार करदेले कहीं गोटे भाई मुंडे कलंक लदीदेले मु सत कहूँ बाबू मो भौणी को से मिलांतरी दुष्कर्म करिछि सब भूल विचार ही गला लो भाई सब भूल विचार ही गला शेषरे भाई भौणी पवित्र संपर्क रे कलंक लगी गला अंध काशी प्रथाटा ता भौणी को दुष्कर्म कला ए सुमी बात कर लो सुमी बात कर अरे कथा सुनिबा आगरु मु मरी जीवी लो सुमी ए प्रभु मते मारी दियो ए भाई चल अबे से या करिबा लो भाई विश्व काहे मरी जीवा चल मरी तमे दीटा मरी जीवा दरकार तमे दीटा मरी गले गोटे कलंक लिभि जीव अरे कुलांकर भाई यही भौणी की दुष्कर्म कलु भाई यही भौणी की छुईबा पूर्व ये आकाशटा तो ऊपर छिंडी पड़ानी तुटा मरी गलु कहीं भाई एमिति काम जमा भी करेनी हेई तमे कोन विश्वास करूचो कासे ता भौणी की दुष्कर्म करिजे बोली ए देवकी जा सब सुनी आसिलो से सब कोन मिछो हां मिछो सब मिछो जा सुनी आसिले सब मिछो नासे जज मिछो नासे कोर्ट मिछो नासे डॉक्टर रिपोर्ट मिछो हां हां सब मिछो सब डाहा मिछो आ सबटु बड़ मिछो होचु तू तो पुअर पाप कर्म को तू घोड़े दबा को चेष्टा करना लोग मो पुओ कासी कोन ता मां देवकी भलो भाबे रे जानी अरे आकाश पानी पवन सूर्य चंद्र सब मिछ होई पारे हेले मो पुओ होची सत मो पुओ देहरे कलंक नाही कलंक गोटे नष्ट चरित्र पुओ भाई दरद उच्चोली पड़ू नहीं एमिति गोटे पुओ जियो को जियंता पेट्रोल ढाली मारी दबा दरकार बहु अरे डॉक्टर रिपोर्ट कहूची भाई सुमी की दुष्कर्म करिची अरे दीपू दीपू रे अरे कौन कहिलु तू ए भाई था भौणी को दुष्कर्म करिची अरे दीपू अरे केबे देखिचू अरे नदी कौनटा पानी की केबे निजे पिए ना गछ कौन केबे ता फल को निजे खाए अरे सूर्य केबे कौन ता ताप को निजे अनुभव करे अरे ए दीपू ए मनीष सही कथाटा को जेते बेले अनुभव करे जेते बेले ए बिचरा मनीष को भोक लागे अरे शोष लागे रे दीपू जेते बेले राती पाई सकाळ हुए सकाळ सकाळ सुन काशी प्रधान तो पाप राति पाइबनी तो बहुत शीघ्र तो रिजल्ट मिल जिवो तोते का भाई कहबा को संबोधन खराब लागुची खराब तोते विश्वास करबाटा मोर बोल अरे को विश्वास कथा कहू छो बेईमान को विश्वास कथा तू कहू छो अरे अंध भाईटा ऊपर तोर सेते बेले विश्वास तिला ना जेते बेले कांधरे बसई तते जे गाडरे बोलो सेते बेले विश्वास करूतिले रे अरे सेते बेले विश्वास करूतिलु ना जेते बेले तू स्कूल जाई पारु नथिलो ए अंध तो आशा बाड़ी साजी नई मझिरे तते कांधरे बसई स्कूल पार करू सेते बेले अंध भाईटा ऊपर विश्वास करिथिलु ना
हे दीपू अरे अरे घरे भात नथिब रे दीपू बोऊ जेते बेले बेले भात बाड़ी दिए आउ कहे ए काशी अरे बांटी कुंटी की खाई दियो हेले मु अंग हाथ रे साउटी दिए तो कंसा को भात गुंडे बड़े दे मुटु तोराणी को डक डक करी पी जाए रे सेते बेले अंध उपरे विश्वास रखिथिलो ना हे सान भाई अरे टिके तो दया कह विश्वास कर रे दीपू सेते बेले अंधटाकू जेमिति विश्वास करूथिलु तू आज विश्वास कर अरे मु सेई पाप काम करिनी रे मु करिनी गुहारी सुना दीन बंधु दीन बंधु गुहारी सुना दीन बंधु अरे तो पाप तू एमिति निष्ठुर होई छाली रे सानो भाई मु सत कहूची तोरी सोना मिलन तेली मते दुष्कर्म करिचे सुन मो भाई बिरुदे मु पद्दे भी कथा सुनिया ना मु सुनिया के चाहे काशी प्रधान तोर पापर कर्म पाई तू रिजल्ट पाइबू तोते ई सब तोते गुणा करिवे तोते परिवार गुणा करिवे ए समाज तोते गुणा करिवो तू फांसी पाइबू फांसी अरे अरे मो कथा टिका सुन रे दीपू अरे मो कथा टिका गुहारी सुना दीन बंधु दीन बंधु गुहारी सुना दीन बंधु देवकी ଆଉ କାହିଁକି ବସି ରହିଲ ଏଇ ଚରିତ୍ରହୀନ ପୁଅ ଝିଅ ଦିଟାକୁ ଏ ଘରୁ ବାହାର କରିଦିଅ हे काशी बापा अरे तुमे मଣିଷ ना गोटे कनसेई निज पिला मानुको एमिति निष्ठुर कथा तुमे केमिति कहि पारुछ ସହି ପାରୁନି ଲୋ ଦେବକୀ ସହି ପାରୁନି ଏଇ ଲୋକଙ୍କର ନିନ୍ଦା ଅପନିନ୍ଦାରେ ବାପର ଛାତିଟା ଫାଟି ଯାଉଛି ଏଇ ଲୋକମାନେ କହୁଛନ୍ତି ଏଇ ବାସୁଆ ପ୍ରଧାନ ପୁଅ ଝିଅ ଦିଟାଙ୍କ ଭିତରେ ବାପ ସମ୍ପର୍କ ଅଛି ଏ ଦେବକୀ ପାରୁଛୁ ଯଦି ଏମାନଙ୍କୁ ଘରୁ ବାହାର କରିଦେ ତାହେଲେ ମୁଁ ପାଗଳ ହେଇଯିବି ଦେବକୀ ପାଗଳ ହେଇଯିବି ବୋଉ ହ୍ୟାଲୋ ଦୀପୁ ପରା କହିଗଲା ତା ଭାଇଟା ନଷ୍ଟ ଚରିତ୍ର ବୋଲି नहीं रे काशी नहीं काहे के समानो को कथा सुनुछो तो बापा सुनो वे मने घर छाड़ी चली जीवा को कहउछते काशी रे तोरा मो छातीर कलिजा तते छाड़े बाबू अच्छे मारे मेरे रे काशी हे ବୋଉ ହ୍ୟାଲୋ ବାପା ପରା ତାଙ୍କ ଫଇସଲା ଶୁଣେଇ ଦେଲେ ମୁଁ ଗୋଟେ ନଷ୍ଟ ଚରିତ୍ର ଏ ନଷ୍ଟ ଚରିତ୍ର ଏ ଘର ପାଇଁ ଅଦରକାରୀ ଲୋ ବୋଉ हे ବୋଉ ଆମକୁ ପିଟି ପିଟି ଏ ଘରୁ ବାହାର କରିଦେଲେ ବୋଉ काशी ବାହାର କରିଦେ ବୋଉ माटी पानी कादुओ चकटी माठिया गुड़ीबा जे केते कष्ट से कथा गोटाए कुंभार जानिचे अरे 10 मास 10 दिन गर्भ कष्ट सही संतानटिए जन्म दबा केते कष्ट से कथा गोटे गर्भधारिणी मां जानिचे अरे तते जन्म दबा पाई मो गर्भ कष्ट सहीचे रे एंतुड़ी नियार डहक सहीचे अरे मो पेटरू काटे तो पाटी रे देइचे इते कष्ट सहीचे जते बेले तते केमिते छाडी देबे रे काशी तते मो केमिते छाडी देबी सी बापा ए काशी बापा रक्त मांस देई मु जो माटियाटा गडीची एटा खाली माटिया न एटा गोटे पवित्र कलश হ্যালো এই দেবকী পুত্র প্রেমরে অন্ধ হয়ে যা না লো দেবকী
ପାରୁଛୁ ଯଦି ହେଇ ପୁଅ ଝିଅ ଦିଟାଙ୍କ ପାଟିରେ ଟିକେ ବିଷ ଦେଇଦେ। ଚୁପ କର ତମେ। ଆରେ ଦୁନିଆରେ କେବେ କୋଉଠି ଶୁଣିଛ ନା ଦେଖିଛ କୋଉ ଜନ୍ମ କଲା ମା ତା ପିଲାମାନଙ୍କ ମୁହଁରେ ବିଷ ଦିଏ? ଆରେ ମା ତା ପିଲାମାନଙ୍କୁ ବିଷ ଦିଏ ନା, ବରଂ ଆୟୁଷ ଦିଏ, ଆୟୁଷ। ମୋ ପିଲାମାନେ ଯେତେ ପାପ କଲେ ଯେତେ ଭୁଲ କଲେ ବି ଏଇ ମୋ ପଣତ କାନିକି ନିଅଣ୍ଟ, କାହିଁକି ନା ମା ପରା ମୁଁ। ମୋ ମା ଯେ 10 ମାସ 10 ଦିନ ଗର୍ଭରେ ଧରି ଆମ ଭଳି ରକ୍ତ ମାଂସର କଣ୍ଡେଇକୁ କଥା କୁହା କଣ୍ଡେଇ କରିଥାଏ, ସିଏ ମୋରି ମା। ମା ଯେ ଦଧିଛି ସାଜି ନିଜ ଛୁଆ ମାନଙ୍କର ଜୀବନ ପାଇଁ ନିଜ ଜୀବନକୁ ବାଜି ସିଏ ଆମରି ମା। ଆଲୋ ମୋରି ମା ତୁ ଝଗଡ଼ା ଆସିଲେ ଯିଏ ପାହାଡ଼ ପଡ଼ି ତା ପରତ କାନିକୁ ଗୋଡ଼େଇ ଦିଏ ଆଉ କହେ, ହେ ପୁଅ ତୋ ମାର ପରତ କାନି ତତେ ଜଗିଛି, ସିଏ ମୋରି ମା। ବୋଉଲୋ ଏ ହତଭାଗା ପୁଅଟାକୁ ତୁ ପିଟି ପିଟି ମାରିଦେଲ ବୋଉ। ଓଲୋ ବୋଉ, ତୁ ଆମକୁ ପିଟି ପିଟି ଘରୁ ବାହାର କରିଦେ। ବାହାର କରିଦେ ବୋଉ। ନାଇଁ ମୁଁ ପାରିବିନି ହେ ବୋଉ, ତୁ ଆମକୁ ପିଟି ପିଟି ଘରୁ ବାହାର କରିଦେ। ନାଇଁ ମୁଁ ପାରିବିନି। ହ୍ୟାଲୋ ବୋଉ ତତେ ମୋର ए जीवन को जानी जाता करे तुम्हें बसी की पारुचा देउड़े ए संसार को बाधी निज मते तुम्हें की लाभ पाऊचा कुमत मरे सुखी बोली जाती गद दुख देला परी कहीं के जाई तुम सातरे लागू पानी सारा दुनिया तोरा दिखे सारा दुनिया अंधारा दिखे तुम इच्छा काले करुणा सिंधु गुहारी सुना दीनबंधु गुहारी सुना दीनबंधु मालो मली हुमाखन तेले गला दिया छड़ी टंका निये गड़े भेजाल करेनी कि भेजाल कहेनी ओ हिसाबटा भूल भेले सोला सीधा घोड़ा को दिया पहले बे अबे विश्व प्रधान पुओ झियो दीटा को घरू बाहर करी देले ओ करज टंका किए सुजीब बे ମୁଁ ସୁଝିବି ଆଜ୍ଞା। ମୁଁ ଏଣିକି ଆପଣଙ୍କ ଘରେ ବସ୍ତା ବହିବି, ଆପଣଙ୍କ ସବୁ ଋଣ ସୁଝେଇ ଦେବି ବାବୁ। अबे कोरमा मते आउ तू से 40-20 देखाना छोड़ा पुओ झियो बाप मां मिसी समस्त कोर्ट को दौड़िलो आउ मो घर को पुलिस पसिला कौन कहिला वो सजिबे ଆଜ୍ଞା ମୋତେ କ୍ଷମା କରନ୍ତୁ ଆଜ୍ଞା, ମୋତେ କ୍ଷମା କରନ୍ତୁ ଆଜ୍ଞା। ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ବାବୁ ମୁଁ କଥା ଦଉଛି ବାବୁ, ମୁଁ ତମକୁ କଥା ଦେଇଥିଲି ମୁଁ ବସ୍ତା ବହି ତମର ସବୁ କରଜ ସୁଝି ଦେବି। सुन तू सुजिबो चल मो साथी रे चल बे ବୋଉ ମୁଁ ଯାଉଛି ଲୋ ବୋଉ,
ସବୁ କରଜ ସୁଝି ଦେବି ନାଇଁ ବସ୍ତା ହବ ନାଇଁ ବାବୁ ଆପଣଙ୍କ ଗୋଡ଼ ତଳେ ପଡୁଛି ବାବୁ ମୋ ପିଲାମାନଙ୍କୁ ଏତେ କଷ୍ଟ ଦିଅନ୍ତୁନି ଆପଣଙ୍କ ହାତ ଯୋଡୁଛି ବାବୁ ଏ ବୋଉ ବୋଉଲୋ ହ୍ୟାଲୋ ମୁଁ ପରା କଥା ଦେଇଥିଲି ବାପାଙ୍କୁ କଥା ଦେଇଥିଲି ସବୁ କରଜ ତାଙ୍କର ସୁଝି ଦେବି ବୋଲି ହେ ବୋଉ ହ୍ୟାଲୋ ମୁଁ କରଜ ନ ସୁଝିଲେ ବାପାଙ୍କ ଆତ୍ମାକୁ ଶାନ୍ତି ମିଳିବନି ଲୋ ବୋଉ ବାବୁ ଚାଲନ୍ତୁ ବାବୁ ଏ କୀର୍ତ୍ତ ଦାସମାନଙ୍କୁ ସଜା ଦିଅନ୍ତୁ ଚାଲନ୍ତୁ ବାବୁ अबे नहीं सुन ଆସନ୍ତୁ ବାବୁ ଏ କୀର୍ତ୍ତ ଦାସକୁ ସଜା ଦିଅନ୍ତୁ ଆସନ୍ତୁ ବାବୁ ଏ କୀର୍ତ୍ତ ଦାସଙ୍କୁ ସଜା ଦିଅନ୍ତୁ अबे बिलन अबे कामला आसो बेसो यमन को मुहरे चुनो करी बोली गान सारा बुलेइबा आसो এই দুইটা মুহরে চুলো কালি বলি গাঁ সারা বুলাইবা আউ একু টেকা পথর মারি গাঁ লোককু মার সবু একু জগতর নাথ জগন্নাথ তবে যদি প্রকৃতরে ধর্মর রক্ষক তবে যদি প্রকৃতরে ভক্তর ভগবান প্রভু তবে যদি প্রকৃতরে সুহার কর্তা এ দুটি রাত্রি কর গুয়ারি জোড়া প্রভু ভাই ভৌণী ভক্তর কল কলিবে দেই তবে তবে কুহারি জোড়া দিন জীবন জঞ্জাল পোছা সবে মনে বিকান্ধে আত্মা পানি হে বাপাই তুম ফুলরে জীবন জঞ্জাল পোছা নিজে মনে বিকান্ধে আত্মা পানি হে বাপাই তোমাকু মরিবে নাহি যেতে বিদুঃখ আছে সব দেই দিয়া মতে যেতে বিদুঃখ আছে সব দেই দিয়া মতে যেতে বিকষ্ট আছে সব দেই দিয়া মতে হসে মো পাছে লুহনাই রে হসে মো পাছে লুহনাই রে তুমি করুণা সিন্ধু গুহারি শুনো দীনবন্ধু দীনবন্ধু গুহারি শুনো দীনবন্ধু
পরে রাতি, রাতি পরে দিন আসে। দিন আসিব যৌদিন মো পিলাମାନଙ୍କ ମୁଣ୍ଡରୁ କଳଙ୍କର ବୋଝଟା ହଟିଯିବ। ଆରେ ଲୋକମାନଙ୍କ ବିଚାରରେ ତୁ ସିନା ଖସିଗଲୁ, ହେଲେ ସେଇ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ବିଚାରରେ ତୁ ଜମା ଖସି ପାରିବୁନୁ। ସେଇ ଜଗନ୍ନାଥ ତମ ଦି ଜଣକୁ ନିଶ୍ଚୟ ଦଣ୍ଡ ଦେବେ। ହେ ପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥ, ଏ ପତିତ ପାବନ ବଡ଼ ଠାକୁର, ପ୍ରକୃତରେ ତମେ ଯଦି ଭକ୍ତର ଭଗବାନ ହେଇଥିବ, ତାହେଲେ ମୋ ପିଲାମାନଙ୍କୁ ତମେ ଉଚିତ ନ୍ୟାୟ ଦବ ପ୍ରଭୁ। ଏ ରାକ୍ଷସ ମାନଙ୍କୁ ତମେ ଦଣ୍ଡ ଦବ। ଏତିକି ତମ ପଦ ତଳେ ଗୁହାରି କୃପା ସିନ୍ଧୁ, ଗୁହାରି ଶୁଣ ଦୀନବନ୍ଧୁ। गुहारी सुना दीनबंधु दीनबंधु गुहारी सुना दीनबंधु दीनबंधु गुहारी सुना दीनबंधु दीनबंधु गुहारी सुना। अबे शोन भल भाव शोन घरे नहीं रखिबू जदि केबे बाहर को कही पठेबू सीधा शेष कर देबी। आओ मु जो दिन डाकिबी सबु दिन तांको घोड़ा टणेबू घोड़ा हाँ मने लग कर रखी माला मले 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 ओ मैं खोंतले चला दिया छड़ी तुमको निये गोड़े भेजाल करेनी भेजाल कहेने वो सबटा भूल होले सीधा घोड़ा को दिया पहले। ଏ କଷ୍ଟ ସହି ହଉନି ଲୋ ବୋଉ, ଗୋଟେ କାମ କର, ତୁ ଆମକୁ ଜୀବନରୁ ମାରିଦେ। ହେ ଦୀନବନ୍ଧୁ, ହେ ବଳିଆର ବୁଝ, ଏତେ କଷ୍ଟ ଆଉ ଜମା ସହି ହଉନି। ଗୁହାରି ଶୁଣ गुहारी सुना दीनबंधु दीनबंधु गुहारी सुना दीनबंधु दीनबंधु गुहारी सुना दीनबंधु दीनबंधु गुहारी सुना दीनबंधु। जमाना घाईला हेला, मोते जवानी किए से देला, मोते जवानी किए से देला, सारा जमाना घाईला हेला। उलाला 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 उलाला, मोते दीवानी किए से कोला, मोते दीवानी किए से कोला, जिए देखिला दीवाना हेला। उलाला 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 उलाला। ला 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 अल्लाह अल्लाह।
ଛାତିରେ ବସା ଉଲାଲା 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 ହଁ ଚାହାଣି ମୋ ମିଠା ମିଠା କାହାଣୀ ମିଶା ଜାଣି ନାହିଁ ମାନି ବିମୁ କାହାର ପୋଷା ମତେ ଲେଲା କିଏ ସେ କଲା ମତେ ଲେଲା କିଏ ସେ କଲା ସବୁ ମନ ତମ ଜୁନୁ ଖେଲା ଉଲାଲା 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 লা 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 আল্লাহ আল্লাহ ଏମିତିକା ବାସନା ମୋ ଦେହରୁ ଝରେ ସଜ ଫୁଲ ଭାବି ମତେ ଭର ଝୁରେ ଉଲାଲା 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 ମୁଁ ଏମିତିକା ମିଠା ନିଆଁ ରାତିରେ ଜଳେ ଜାଣି ଶୁଣି ତା ଜୀବନେ ପତଙ୍ଗ ହାରେ ମତେ ଜଗଲି କିଏ ସେ କଲା ହୋ ମତେ ଜଗଲି କିଏ ସେ କଲା ସାରା ଓଡ଼ିଶା ଜଗଲା ହେଲା ଉଲାଲା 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 লা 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 আল্লাহ আল্লাহ লা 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 আল্লাহ আল্লাহ ও শালেনে মাইসেলফ দীপক প্রধান ডক্টর দীপক প্রধান ঠিক আছে দীপক ও কথা টিকে শুনো চলো ভিতরକୁ ଯିବା তা লাইফে ফুল এনজয় করেছে আরে বাবা চলো না চলো আমি ভিতরକୁ ଯିବା ଟିକେ ଶୁଣ ଦେଖିଲ ନା ଆମର କେମିତି କୋର୍ଟରେ ସବୁ ରିପୋର୍ଟ ଆମ ବିଜୟ ହେଲା ଦେଖିଲ କେମିତି ଆମ ରିପୋର୍ଟ ଗୁରା ବଦଳି ଗଲା ଦେଖିବ ଯେତେ ଥର କୋର୍ଟ ବସିବ ସେତେ ଥର ଆମେ ବିଜୟ ହବା ଆଉ ମିଲନ ଭାଇଟା ନିର୍ଦ୍ଦୋଷରେ ଖଲାସ ପାଇବ अबे साले एटाको भीतर को नहीं जा कहूचे ଦୀପକ ଚलो ଭିତରକୁ ଯିବା ରହିଲା ରହିଲା ଭାଇ ନମସ୍କାର हाँ हाँ नमस्कार একদম চুপ চলো ভিতরକୁ जा भीतर को जा नहीं जा एटाको नहीं जा ଆସୁଛେ ନମସ୍କାର ଶଳା ଦି ପ୍ୟାକ୍ ମାରିଛି ନା ନାହିଁ ବିଶ୍ୱ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ କଥା ଗପିଲାଣି ଭିଣେଇ କହିବ ତ ୟାକୁ କହିବ ତେଲିଆବୁ କବାଟ ଖୋଲ ପ୍ରିୟ ମୁଁ ତମର ସିଏ ଦିନରେ ସୁନା ପିଲା ରାତି ହେଲେ ମୁଁ ମାଲ ପିଏ ଦିନରେ ମାଲ ପିଏ ରାତିରେ ପୋଲିସ ତଳେ କଳିକି ଖସି ପଡ଼େ କୁକୁର ତଳି ନିଏ अबे ଶଳା ଏ ମାଖନ ତେଲିର ହଉଛି ଏ ସାରା ଦୁନିଆଟା ଶଳା ଦି ପ୍ୟାକ୍ ମାରିଛି ନା ନିଶା ହେଇଯାଇଛି ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତତେ ମଦ ନିଶା ଛାଡ଼ିନି ଇଜ୍ଜତ ଜଗ ଶୁଣ ସେ ଶଳା ଦୀପକ ମୋ କଥାରେ ଉଠ ବସ ହଉଛି ମନେ ରାખ ଅବେ ମିଲନ ମିଲନ ଭାଇ ସବୁ ସରିଗଲା ଲଗ୍ନ ଘରେ ନାହିଁ ଭାଇ ଅବେ ଲଗ୍ନ କୁଆଡ଼େ ଗଲା ସେ ଘର ଭାଙ୍ଗି ଚାଲି ଯାଇଛି ଭାଇ ଅବେ କେମିତି ବେ ଏ
এই ছোড়া হারাম দাদা তা ভাণেজীকে তড়ি দেইছি ছোড়া তো চটিছি পিকাছি মার দেবি তো ছোড়া কাই চটিছি পিকাছি তো ছোড়া পাগল হয়ে গলা গলা ମୁଁ ପାଗଳ ହେଇଗଲିଣି ଲଗ୍ନ ନ ମିଳିଲା ମୁଁ ପାଗଳ ହେଇଯିବି ପାଗଳ अबे सुन जमिति हेले लग्ना को खोजी करी बाहर करिया पड़िब से साड़ी जाई कि नहले मो विरुद्ध रे कोर्ट रे साक्षी देबो साक्षी आओ मोर सब कथा पदारे पड़ी जीव अरे चलंतु इज्जत जगी की लग्ना को खोजिबा चलंतु असो मालो मली मु मखन तेली आसंतराय को अपेक्षा कली दुखीराम तू किला बसिया चो मन कुमारी बेला पुरिलाणी राती दीवानी सारी काहे किला बसिया चो मन कुमारी बेला पुरिलाणी राती दीवानी सारी ए मक्का मंडल रे दिया दिया धराई देवता हेले मध्य देवता मराई दुखी राम सहर जीव साई साई लोचंग मोहि राती टका खसी मोहि बंद कर बे टंका फंका मु किछि दे पाइबिनी टंका न देले मु फाइल खोलिबी गोटे टंका भी देबिनी नंबर 1 संपत्ति लोभरे तम साबत भाई की तमे मर्डर करिच आउ नंबर 2 तम भाई बहु लग्न को मिछ कहवा को कोर्ट रे बाध्य करिच आउ नंबर 3 काशी सुमी भाई भौणी दी जना को तमे अत्याचार करिच आउ नंबर 4 डाक्टर दीपक बाबू को हाथ करी तमे डाक्टर रिपोर्ट चेंज करिच आउ नंबर 5 एबे चलुची रे अबे रखो 5000 टंका केसटा को जमिति रफा दफा करी दियो आसो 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 मोर सही संगात लो आसो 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 मोर मामू घर कचेरी रे ठेंगा प्रघाट लो ଆସ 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 ମୋର ସାଇ ସଂଗାତ ଲୋ ଆସ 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 ମୋର ସାରେ हां इज्जत भल अछि जदि किछि देई दियो हां देई कह आउ केते नबो 20000 गोटे काम कर तदंत बदली जीव हां जेमिति हेले तम भाई बहु लग्ना को तुमको मारिबा को पड़िबो ମାରିବାକୁ ପଡିବ हां लग्ना को मु मारी देबे मु कहूची माने से लग्ना को मारी देबे हां कह एबे कोन करिया को पड़िबो कह जदि लग्ना को तमे न मारो से कोर्ट रे जाई सब सत कथा कहि तमर बैंड बाजी जीव बैंड हाँ लग्ना मंदिर को जीवनी लग्ना जीव एबे मशाणी को आस देखी सही संगात लो आस देखी
তুমি সিনা নব গুঞ্জর বা সারে ହଁ ଚାଲନ୍ତୁ ତାହେଲେ ଲଗ୍ନାକୁ ଖୋଜିବା ହଁ। ଆଉ ଏ ଇଏରୁ କଣ୍ଟାରୁ ସଫା କରିଦବା ଚାଲନ୍ତୁ तू झिया नुहे तू पानी नुहे मन पंजुरिया तू सारी नुहे तू झिया नुहे तू पानी नुहे मन पंजुरिया तू सारी नुहे तो कथा मारी मते मीठा लागे रे मूला बगा दीपारा राजा चा दीपारानी जो स्वप्न केबे सता हुएनी ए स्वप्न आखि देखे कहीं की जो बाटर ठिकाना भूल से बाटरे बाद चले कहीं की ଆଉ ଯୋଉ ପ୍ରେମର ଭାଗ୍ୟରେ ସିନ୍ଦୁର ନଥାଏ ସେ ପ୍ରେମ ହୁଏ କାହିଁକି ଆରେ ଭାଗ୍ୟ ଉତ୍ତର ଦେ ମତେ ଉତ୍ତର ଦେ କୋଉ ଭଙ୍ଗା କୁଡ଼ିଆର ଖଟିଆରେ ମୋ ଭାଗ୍ୟ ମୋ ସୀତା କଣ ଆଉ ଆସିବନି मोला बगा दीपारा राजा भाग्य उत्तर दे मते उत्तर दे बेले बेले मो आखि दीटा मते पचार कौन अच्छी से प्रेम रे जे तते ते कष्ट दउची आउ तू सही कष्ट रे मते ओदा करी पकोछु मु आखु किछि कहि पारेनी खाली एते की कहे अरे आखे ए प्रश्न तू छाती भितरे थिबा हृदय को बचारे ପ୍ରେମରେ ପଡ଼ିଲେ ଆଖି ଏମିତି କାନ୍ଦେ ପ୍ରେମଟା କାହା ପାଖରେ ଅଟକି ଗଲେ ଆଖିଟା ବି ଠିକ ଏମିତି କାନ୍ଦେ ପ୍ରେମଟା ବାଟ ବଣା ହେଇଗଲେ ଆଖିଟା ବି ଠିକ ଏମିତି କାନ୍ଦେ अरे किए प्रेम को बाट बना करी दिए किए हृदय को भांगी खंड खंड करी दिए आउ किए प्रेम रे पकई दिए तमा परी प्रतारिका प्रेमिका माने निज प्रेम को प्रेमर पत्र बोडिया रे निया लगे चली जाती राजा महल स्वप्न रे भूली जाती निजर प्रेम को ମୁଁ ସତ କହୁଛି ମୁଁ କୋଉ ରାଜମହଲ ପ୍ରେମରେ ପଡ଼ି ମୁଁ ଭୁଲି ଯାଇନି ମୋତେ ଏ ସମୟ ମୋ ଭାଗ୍ୟ ମୋ ଭବିଷ୍ୟତ ମୋତେ ବାଟ ବଣା କରି ଦେଇଛି କି ସତ କଥା କହୁଛୁ ତୁ ଲୋ ନିଜ ଖୁସି ପାଇଁ ମୋ ଭାଇର ପ୍ରେମକୁ ଫୁଟପାଥକୁ ଗୋଇଠା ମାରିଦେଲୁ ଗୋପୀର ବାବୁ ଆଣି ଲଗ୍ନ ହେଇଗଲୁ ମୋତେ ଟିକେ ବିଶ୍ୱାସ କର ଗୋଟେ ବିଶ୍ୱାସ କରିନି କି ବିଶ୍ୱାସ କରିବା ବୋଲ ହ୍ୟାଲୋ ଗୋଟେ ମାୟାବୀରକୁ ବିଶ୍ୱାସ କରିବା ବୋଲ ଓହୋ ତମେ ଟିକେ ଚୁପ୍ ରୁହ ଓ ପୁରର କାଶୀ ଉଡ଼ା ପିଠା ସଖୀ ହ୍ୟାଲୋ କୁଆଡ଼େ ଗଲା ସେ ସମ୍ପର୍କ ଓ ବୁଝିଗଲି ଅନ୍ଧ ମଣିଷ ସହିତ ନିଜ ଜୀବନଟା କାଟିବା ପୂର୍ବରୁ ନିଜ ରାସ୍ତା ନିଜେ ତୁ ବାଛି ନେଲୁ ନା ସୁମି कौन पाइला मोर से काशी भाईटा
तो प्रेमर केन्द्रास्वर रे पागल हो जाइथिमा मो काशी भाईटा कौन पाइला तू ता मुंडरे एमिति कौन करो दाग लगेई देलु लक्षे श्रावणर वर्ष आसिले बे से दाग जमा लिभिबनी मते विश्वास कर अरे तते केमिति विश्वास करिवो तू आउ कोन बुझेइबो कोन बुझिबाकू बाकी अछि से दिन तू हमकू छे अलो से दिन निच आखिरे देखि सारिबा परे तू केमिति सब कथा कहि पारुछो तो जीवटा टिके छेड़ी पड़िला रे छे एते खराब तो प्लीज सुबे तू मते एमिति कहनिला मते बहुत कष्ट होउची मु मानुची से दिन अदालत रे मु साक्षी देइथिले हेले जे मिछ को घुड़ा करथो मଣିଷ आज एमिति कथा साक्षी देइची तमे प्रकृत कथा जाने भाई चाहुतला चल सुनो से दिन मु कोन पाई मिछ कहिदिली कोन पाई मिछ कहिदिलु कह तले सुनो तामने से दिन मो मामू मते गोपीरु लग्न सजेई देले आउ तम मानु बंचेइबा पाई से दिन अदालत रे मु मिछ कहिथिली मोते जते कष्ट हो पछे ले तमे भाई भौणी दिना बंची जाओ हेलो ए गोपी कांदिबा पाई आखिर आउ लुह नाही बंचीबाकू आउ लोभ नाही लो गोपी दियोली जीवन गोटाए सपन राति पाइबाको अपबाके जाओ चली जाओ तुम समस्ते चली जाओ चली जाओ निज निज बाटरे नहीं तमे सेमिति कोनी कहा बाटरे कंटा फुटू कि कहा बाटरे फुला पड़ू किसी जाएस नहीं मोरो किसी जाएस नहीं मो साथे मोर से चा घरे मद पीबी चा कणारे रातिर तारा गणिबी बास नहीं जीवन शेष तबे एमिति कोनी एमिति कहले तो प्रेमर पुन्ना उदेई जिवो सुनो तम पाखरे तम साहाय्य मन निहाती दरकार जी साहाय्य तो नबो सुनी बोला चले सुनो ए गोपी ताबने तो जीवन मो जीवन गोटे खोला बही जे देखिला से पढ़िलानी आउ जे पढ़िला से बुझिलानी आउ जे बुझिला से मोर हलानी से मोर हलानी पराणे मो मन रात सुनारे तो नारी बंशी गाए
तो नारी मो बंशी गाए प्रेम रागिणी ये तो मैं गोपी। ନା ମୁଁ ତମ ଗୋପୀ ନୁହଁ। अरे अरे आखिटा सिना देखी पारुनी एई काशीटा सिना अंध हेले हातर छुआ से अनुभव करी पारे निश्चय मो गोपी। ଥରେ ତ କହିଲି ମୁଁ ତମ ଗୋପୀ ନୁହଁ। अरे केते आउ ये अंधटाକୁ ठकीबु रे काहे की ठकुचु। ଥରେ କହିଲି ମୁଁ ତମ ଗୋପୀ ନୁହଁ କାହିଁକି ମୋତେ ବାର ବାର ଗୋପୀ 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 ବୋଲି କହୁଛ। अरे कुह कुह किए तमे कुह। ସିଏ ହଉଛି ତୋ ବାବୁଆଣୀ बाबू आए ତୋ ବେନ୍ ସାହେବ। मेम साहेब हे बाबू आए हे मेम साहेब। अरे आजी तो कुह की दोष करिथिला ए अंध काशीटा तमर काहीकि ए भाई भौणी दुईटा को कलंकिनी सजाई देला। अरे की भूल करी वो आज सके नहीं कि प्रमाण नहीं आज जज नहीं कि कोर्ट नहीं आज विचार नहीं कि टिकाई लोक नाती। अरे कही दियो रे की भूल करी କହିଲି ତ ଥରେ ମୁଁ ତମ ଗୋପୀ ନୁହଁ ମୋତେ ଏତେ ପ୍ରଶ୍ନ କଣ ପାଇଁ ପଚାରୁଛ। विषय मो गोपी। अरे चली जाओ यदि मो गोपी नुह ताले चली जाओ एठू। ଓହୋ ଚାଲିଯିବି ଏଠୁ ଚାଲିଯିବି। तो मेम साहब आम सामने चली गला रे। अरे शिवा भाई केते आउ कष्ट सहीबी रे अरे केते आउ संघर्ष करीबी आउ कष्ट सही पारुनी रे शिवा आउ संघर्ष करी पारुनी। अरे भाई भौणी दीटा को एमाने चरित्रहीन बनई देले रे मो भौणीटा को चरित्रहीन बनई देले। ए दुनिया ए समाज अरे तमें समस्ते कान खोली शुणी रख मो काशी भाई चरित्रहीन नुह मो सुमी नष्ट चरित्र नुह। ए शिवा काशी भाई अरे केते आउ संघर्ष करीबी रे ए संघर्षमय जीवन रे निज लोकों को रंग बदलैबा देखिची अरे ताको सहित संघर्ष करिची। अरे केते मिति रंग बदलउथिबा इंडुआ मानक सहित ए अंध काशी संघर्ष करिची रे शिवा रे। अरे मोर गोटे कथा रखिबू कह काशी भाई। अरे ये संघर्षमय जीवन रे तू मोर गोटिए बोली भरोसा हे शिवा। काशी भाई अरे मो सुना न की भौणी मतारू कलंकर टिपा डाली बेई देई दावंड बुद मुंड रे टिके सिंदूर देई पारिबो कह शिवा कह। ऋण चुण कर पाद पाऊजी
ଅନ୍ୟ ମନସ୍କ କଲା ତୁ ଝିଅ ନୁହେଁ ତୁ ପରି ନୁହେଁ ମନ ପଞ୍ଚୁରିର ତୁ ସାରି ନୁହେଁ ତୋ କଥା ମତେ ମିଠା ଭାରି ଲାଗେ ରେ ମୂଲ ବଗଦି ପର ରାଜା ତୁଅରେ ଚାঁদি ପରାଣୀ মূল বগদি পর রাজা তুঅরে চাঁদি পরাণী আরে দীপু এতে কষ্ট দেলা পরে বি মনটা শান্তি হেলানি যে ভৌণীটাকে জীবনରୁ মারি দেବାକୁ বসেছ এভাবে ভৌণী কলঙ্কিত হই বঞ্চিবা অপেক্ষা মরি ଯିବାଟା ଭଲ চুপ কর নিজ ভৌণী কি এমিতি কথা তু কেমিতি কই পারুছ রে এই কথাটা লিকাউট হবার পূর্বରୁ ଏଇଟାକୁ ଆମେ ମାରିଦେବା এই ଚୁପଚାପ ଆକୁ ମାରିଦିଅ ତା ନହେଲେ ଆମ ମାନ ସମ୍ମାନଟା ଚାଲିଯିବ কোন ହେଇଛି কোন কাইকি মারি দেব তুমি কোন ହେଇଛି আরে এবে মু কହୁছি বলে ততে বাধুছি যেতেলে সমাজ কহিবে କ'ଣ କହିବେ ତମେ କ'ଣ କହିପାରୁନ କଥାଟା ବୁଲେଇ ବଙ୍କେଇ କହୁଛ ଯାହା କହିବାର ସିଧା ସଳଖ କୁହ ମୁଁ ପରା ତତେ ପଚାରୁଛି কোন ହେଇଛି আর তো সুমি মাই বেকু যাউছি তুমি মিছ কହୁଛ ମିଛ ଆଲୋ ଦୀପୁଟା ମୋ ଭଉଣୀ ନାଁରେ ମିଛ କହୁଛିଲ ଆଲୋ ମିଛ କହୁଛି ଦୀପକ ମିଛ କହୁଛନ୍ତି ଡକ୍ଟର ରିପୋର୍ଟ ମିଛ ଆଉ ତମେ ପୁରା ସତ୍ୟବାନ ପୁରୁଷ ବେଲଜ୍ଜା ମଣିଷଟା ଏ ବୋଉ ଆରେ କ'ଣ କହିଲ ତମେ ଆରେ ଆସ ଆସ ମୋ ପାଖକୁ ଆରେ ଆଉ ଥରେ କୁହ ଆସ ଆହୁରି କଦର୍ଯ୍ୟ କଥା କହିବି ତମେ ହେଉଛ ନିଜ ଭଉଣୀକି ନିଜେ ବଳାତ୍କାର କରିଛ ତମ ଭଳିଆ ମଣିଷ ମରିଯାଏ ତମେ ଗୋଟେ ବେଲଜ୍ଜା ମଣିଷ କ'ଣ କହିଲ ମତେ ଆରେ ମୁଁ ବେଲଜ୍ଜା ଆରେ ମୁଁ ଲମ୍ପଟ ଏ ବୋଉ ଆରେ ମୁଁ ଗୋଟେ ରକ୍ତ ମାଂସର ମଣିଷ କୋଉ କାଠ ପତର ନୁହେଁ ଯେ ତମେ ମାନେ ଯା ନାହିଁ ମତେ କହିଦବ তো তো কম সাহস নয় আর মোস্টলি আতি রাজার মোস্টলি কি তু বড় বড়ছ হবে কুড়াঙ্গার বুদ্ধি সুদ্ধি সবু হরাই দেলু আরে বড় ভাইটা উপরে তো হাত উঠাই দউছো এই বড় ভাই কি বড় ভাই কইবাকু কথা গুড়া লাগু চুপ কর তো ସବୁ ଶାସନ କଥା ବନ୍ଦ କର ତମକୁ ଟିକେ ନିହାତି ଗୋଟେ ବେଲଜ୍ଜା ଲାଗିଛ ଦେଢ଼ଶୁର ହେଇକିନା ଭାଇ ଉପରକୁ ହାତ ଉଠଉଛ ତମକୁ ଗୋଟେ ଲାଜନି ଇଚ୍ଛା ହଉଛି ତମକୁ ଜୋତାରେ ପିଟିବା ପାଇଁ ବୋଉ ଚୁପ ହେଇଯା ଲୋ ବୋଉ ଆଲୋ ଚୁପ ହେଇଯା কাশি ଆଲୋ ମୁଁ ପରା ସମ୍ପର୍କରେ ଦେଢ଼ଶୁର ସିଏ ପରା ମୋ ଭାଇ ବୋହୁ ଆଲୋ ତାଙ୍କୁ ଛୁଇଁବା ମନା ଲୋ ବୋଉ কাশি ହେଲେ ମୁଁ ତାଙ୍କୁ ଚାପୁଡ଼ା ମାରି ଯୋଉ ଧାତବ୍ୟ ଅପରାଧ କରିଛି ତାର ଦଣ୍ଡ ମତେ ଭୋଗିବାକୁ ଦେ ଲୋ ବୋଉ নাই রে কাশি ମତେ ଭୋଗିବାକୁ ଦେ ଏ ବୋହୁ ମା ଆସ
अरे आस कहूची मो गाल देखई दउची मते जोतारे मारो आस आस बौमा आस गुहारी सुना दीनबंधु दीनबंधु गुहारी सुना दीनबंधु दीनबंधु गुहारी सुना दीनबंधु ପାପର ଗନ୍ତା କର ତତେ ସତର୍କ କରିଛି ତୁ ତ ଭଉଣୀକୁ ସମ୍ପର୍କ ରଖି ମା ସଜାଇଛୁ ମା हे दीपू अरे बंद कर एक धैर्य कथा अरे बंद कर मु एते बड़ा पाप काम करिनी रे दीपू मु एते बड़ा पाप काम करिनी ताहले एबे कुह सुमी पेटरे छुआटा से जन्म दब कि नहीं से ता बापार परिचय पाइब ना नहीं कुह समस्ते कुह ये सब सुनिबा आगरु मु मरि जाउनी काहे कि प्रभु मरि जाई न काहे कि पंचे रह जाई इच्छा होची तम दिजा को पेट्रोल पके जाली देबा कथा बहु बा काहा को कहउछ गंगा जल बेली कहउछ एटा नर्दमा है जैसे गंगा जल रे मिसी शालिनी कौन है जी कहीं के तो सब पाटी तुम सुना जाउची कौन है जी कहलु कोन होईची हां सुमी एबे मा हबा को जाउची सुमी एबे मा हबा को जाउची हेले ता पेटरे थिबा छुआर बापा के ता भाई ए माने गौतनी आमा मो मिलन भाई होची ता पे छुआर बापा अच्छा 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 हो सुन ठीक अछि जा जा गरम पानी नहीं आसीबो एमान गो ऊपर पकाई जाली दबा में जा हो ठीक अछि मो जाउची गरम पानी होची ए भाई भौणी के गरम बने जाली दब नहीं नहीं साथे सबे गरम करे मो पिला मन करो के भूल नहीं साथे वो तो लड़ी के नेवरा मो पिला कष्ट दिए ना साथे साथे मो कोन के सुनो साथे साथे से बोल करो रे साथे नहीं अबे तुम दीटा को जो मारी देबी बे मारी देबे नहीं तनी सब करे सबे करो ना सब करे मो मु ए दीटा को मारी देबी मो ए भाई से भूल करना काई ना केसटा उल्टी जीव ता मा तो निजे गौची से विषय दे मारी दो आमे काई मारिबा चलो आमे बसिबा से में मारू छनी आमे देखिबा चल अबे आई एक तो भाई कौन बे ये जगत देखिबो गोटे असहाय माँ ता पिला मानकर कष्ट सही न परी केमिति निज हातरे ता पिला मानको विष देई मारी दउची देखिबो ए जगत देखिबो भलो करे खंडे पिंदिबा को देइनी अजय निज हातरे मो विष देई तो मारी देबी
ଆରେ ଆରେ କାଶୀ ଏ ବୋଉ ଅନ୍ୟ ହାତରେ ମରିଯିବା ଆଗରୁ ତ ମା କୋଳରେ ଶାନ୍ତିରେ ମରିଯିବୁ। ଦେବାକି ଏ ବୋଉ ମୁଁ ଏମାନଙ୍କ କଷ୍ଟ ଦେଖି ପାରିଲି ନା ଦେବାକି ଦେଇ ଦେ ଏମାନଙ୍କୁ ବିଷ ଦେଇଦେଲ ଦେବାକି। ଏ ବୋଉ ତୁ ଆମକୁ ବିଷ ଦେଇ ମାରିଦେ ନାଲୋ। ହଁ ମାରିଦେବି ତମ ଦୁଇ ଜଣକୁ ଆଜି। ଏ ରାକ୍ଷସୀ ମା ଆଜି ତା ନିଜ ଛୁଆଙ୍କୁ ନିଜ ହାତରେ ମାରିଦେବ। ଏଇ ଦେଖ ମୁଁ କେମିତି ତମକୁ ମାରୁଛି। ଦେବାକି ବାବା ଆମେ ଇଏ କଣ କଲା? ସୁମିଲା ଆଲୋ କଣ ହେଲା କାହିଁକି କାନ୍ଦୁଛୁ? ଆଲୋ ବୋଉର ବାପାର କଣ ହେଲା? ଏ ଭାଇ ଏ ସୁମି ବୋଉ ବାପା ବିଷ ପିଇଦେଲେ। আরে কাহিঁকি এমিতি করিদেল? নিজ ছুয়া মানক কষ্ট দেখি পারিলনি বলে নিজে নিজে ଦି ଜଣକୁ ଅନାଥ କରି ଚାଲିଗଲ। ଆଲୋ ଉଠିଲ ବୋଉ, ଆଲୋ ଉଠିଟା ଦୀପୁରେ। ଆରେ ଦୀପୁ আরে তু কোউটি আছু রে? ମୁଁ ଆସି ଯାଇଛି ଭାଇ। ବାପା ବୋଉଙ୍କୁ ତ ଆମେ ମେଡିକାଲ ନେଇଯିବା। চুপ কর বেঈমান ধোকাবাজ। তু পুଅ নুহ রে, তু পুଅ নাঁরে গোটে কলঙ্ক। আরে তুটা গোটে বেঈমান, তুটা গোটে ধোকাবাজ। আরে তো ভଳି পুଅଙ୍କର ଉଦାହରଣ ରହିଲେ ଏ ଦୁନିଆରେ ସବୁ ବାପା ମା ବାଞ୍ଛ ହେଇଯିବେ। ଆରେ ଆରେ କୁଳାଙ୍ଗାର, ଆରେ କଥାରେ ପରା ଅଛି ବାପ ଥିଲା ପୁଅ ସବାରେ ହାରେ ନା, ମା ଥିଲା ପୁଅ ଉପାସ ରୁହେ ନା। ଆଜି ତୁ କଣ କଲୁ ରେ କୁଳାଙ୍ଗାର? ବାପା ବଞ୍ଚିଥିଲା ବେଳେ ତ ଟିକେ ଆସିଲୁନି, গরু গাই ভলিয়া মারিলু, এ অন্ধটাকু পঙ্গু ভলিয়া কষ্ট দেলু। দীপু আরে কথারে পড়া অছি, তোতে কষ্ট শুনিকি কান্দ লাগুছি না? কাঁ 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 কাঁ, আরে আউরি কাঁ। আরে কথারে অছি বাপা পিটি হেলে মা পরা পেট। কোন কলু রে তু? আরে তোর নলা নাই হেলে মোর নাও পিঠি অছি, নাও পেট। ভাই তোর ভুল হয়ে যাইছিল ভাই। আরে ভুল মতে মাগি না বেঈমান, ছুঁ না মো বাপা গো। চুপ কর নহলে তো হাড় ভাঙ্গি দেবি আজি। আরে বেঈমান বাপা মা বঞ্চিଥିଲା ବେଳେ ତ କିଛି ସାହାଯ୍ୟ କଲୁନୁ, ଆଜି ଗୋଡ଼ ହାତ ଧରୁଛୁ। ଆରେ ସେ ଦିଟା କଣ ପୋକ ମାଛି ଆଇ ମରିଯିବେ? ଏ ଅନ୍ଧ କେମିତି ତାଙ୍କ ଶବ ସତ୍କାର କରିବ ରେ? ଗୋଡ଼ ଧର, ଗୋଡ଼ ମାର, ମୁଣ୍ଡିଆ ମାରେ ମୁଣ୍ଡିଆ। ବାପା ବୋଉ ଜଗନ୍ନାଥ কলা শান্ত। থকি ଯିବୁ রে দীপু, তো ডেଣା আଜିଠୁ কটিগলা। এ অন্ধর আখি যাইଥିଲା
आज जीवन चली गला। अरे चल चल मते टिके साहाଯ୍य कर। अरे बुढ़ा बुढ़ी दीटा को बसाणी की नहीं चल। कुकुर बिलुआ तो खाइबेनी सब सत्कार करी दबा रे। चल जा अरे जानी क्या कोकेई आनी किया। अरे बापा बहू को आता कांधरे नहीं जीव आनी किया बहू हे बापा हे बहू कहीं छाड़ी गलु मत लो कहीं छाड़ी गलु। नहीं जी बाचा आज ए कहानी सरी गला रे दीपो हारी गला ए अधकासी। बापा को बसई दे बापा। महाबाहु महाबाहु हे महाबाहु मो बेटा पड़ी गाले पड़ी जाओ रानी तो पाए बाकी बिनी मुझी चली गले चली जाओ तुम्हारे जागाटे बाकी बिनी अधा है वो सुखी तथा बचे वो आखी अधा है वो सुखी नथा बचे वो आखी ए मन मंदिरे तुमको पारुची देखी ये बात की अब कहेगी ये बात की अब कहेगी तुम्हें खाओ करुणा सीतु गुहारी सुना दीना बंधु गुहारी सुना दीना बंधु गुहारी सुना दीना बंधु गुहारी सुना दीनबंधु गुहारी सुना दीनबंधु। कह कहीं केमती कलु कह बे किछि जानिनी आज्ञा किछि जानिनी सत कह नहले मारू मारू मारी देबे। शिवा बाबू ताकू छाड़ी दियो
ସେ ଶଳା କଥା ଏ ଦୁଃଖୀରାମ ବୁଝିବ। ତମେ ଏବେ ଯାଅ। ଆଇନି କି ହାତକୁ ନିଅନି, ତମେ ଆରାମସେ ଯାଅ। ଏ ନୋଡ଼ି ପୁଅ କଥା ଆମେ ବୁଝିବୁ, ତମେ ଯାଅ। କିଏ ବଟଙ୍କା ସଞ୍ଚିଲେ ଧର୍ମ କାର୍ଯ୍ୟ ନ କରିଲେ, ଧର୍ମ କାର୍ଯ୍ୟ ନ ଲାଗିଲେ, କିଏ ବଟଙ୍କା ସଞ୍ଚିଲେ ଘରକୁ ସୁନ୍ଦର ଥିଲେ ସନ୍ତାନ ଥିଲେ, ସନ୍ତାନ ଥିଲେ, ସନ୍ତାନ ଥିଲେ କି ହେବ ବୋଉ ବାହାରେ ବୁଲିଲେ, କିଏ ବଟଙ୍କା ସଞ୍ଚିଲେ। আবে শଳା ସତ କହ, ଜୀବନ ତେଲି କିଏ ମର୍ଡର କରିଛି? ଜୀବନ ତେଲି କୋଉ ଜୀବନ ତେଲି? ମୁଁ ତ ଜାଣିନି। ମୃଦଙ୍ଗ ଏ ଶଳାଟି ସିଧା ମଙ୍ଗିବନି, ଆରମ୍ଭ କରିଦିଅ। ଏ ଶଳାଟା ପୁରା ବେଶୀ ଜିମରା। আবে শଳା କହବେ ଜୀବନ ତେଲି କିଏ ମର୍ଡର କରିଛି? କହବେ ଶଳା। ବାବୁ ରହିଯା, ତମ ଦି ଜଣଙ୍କର ମାଲକାନଗିରି ଟ୍ରାନ୍ସଫର ହବ, କହି ଦଉଛି ମାଲକାନଗିରି ଟ୍ରାନ୍ସଫର ହବ। ଆରେ ବାବୁ ତମେ ଜାଣିନା ମୋ ପଛରେ କିଏ ଅଛି? ପଇଡାବୁ ପଇଡାବୁ। ଟ୍ରାନ୍ସଫର ହବନି। ଆରେ ସତ କହିବୁ କି ନାହିଁ? ଜୀବନ ତେଲି କିଏ ମର୍ଡର କରିଛି? କହୁଛି କହ କହ। କହ ଶଳା, ନହେଲେ ଆହୁରି କେଞ୍ଚା ଖାଇବୁ। କହୁଛି ସେ ଜୀବନ ତେଲି କି ମାରିଛି ସେ ମାଖନ ତେଲି। ମୃଦଙ୍ଗ ଏକ ନମ୍ବର ଗଲା। 2 ନମ୍ବର କହ। ସୁମିକି କିଏ ଦୁଷ୍କର୍ମ କରିଛି? ଜାଣିନି ସାର୍। ଏଇଟା କଣ କହିଲେ ସାର୍? ପକ୍କା ଗାଲି। ଜାଣିନି ଜାଣିନି ତ ଆଉ। ଏଇନୁ ଜାଣିବୁ ଜାଣିବୁ। ରହ ରହ କହବେ ଶଳା ସୁମିକି କିଏ ଦୁଷ୍କର୍ମ କରିଛୁ? କାଟୁଛି ଆସ୍ତେ, କାଟୁଛି କାଟୁଛି କାଟିବ ଆଉ, ସେ ପାପ ଆଉ। ଶଳା ଗୋଟେ ପଇତା ପକେଇ ଦେବୁ ନା ଶଳା, ତୋ ପଇତା ପକେଇର ଅଙ୍କତା ନାହିଁ। ମୋ ନାଁ ଜାଣିଛ? କଣ କହିବି ଶଳା? ଗୋବର୍ଦ୍ଧନ ମହାନ୍ତି। ତା ହଉ ରେ ଶଳା, ତୁ ଲାଷ୍ଟ ପଟେ ଟାଇଟେଲଟା ବି ଚେଞ୍ଜ କରିଦେଲୁ। ହଉ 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 କହ ସୁମିକି କିଏ ଦୁଷ୍କର୍ମ କରିଛି? କହିଦେ କହିଦେ କହିଦେ। ସେ ମାଖନ ତେଲି ଭାଇ, ଏ ଯୋଉ ବାଇ ଟୁଙ୍ଗୁରୁଟା, ହା ହା ହା। ସେଇ ମିଲନ ତେଲି କରିଛି। ଆଉ ଡକ୍ଟର ରିପୋର୍ଟ କିଏ ଚେଞ୍ଜ କରିଛି? କହିଦେ ଲେଟ୍ କରନା। ହ୍ୱାଟ ଇଜ ଡକ୍ଟର ରିପୋର୍ଟ? ଆବେ ଶଳା ତୁ କା ଆଗରେ କଣ କହୁଛୁ ଜାଣିପାରୁଛୁ ଟି? ମୁଁ ଦୁଃଖୀରାମ, ସିଧା କହେ କେମିତି କଥା। ସାରେ ମୁଁ ହଉଛି ମୃଦଙ୍ଗ। ଏ ଶଳାଟି ଜାଣିଛି ମୃଦଙ୍ଗ, ଭଙ୍ଗା ମୃଦଙ୍ଗ। 8 ଦିନ ତଳୁ ଜାଣିଲିଣି ତମ ନାଁ ମୃଦଙ୍ଗ। ଆଜ୍ଞା ଆଜ୍ଞା ସାର୍ ଆଜ୍ଞା। ଯେ ଆମର କୋଉଠି ଥିଲା କଥା? ଡକ୍ଟର ରିପୋର୍ଟ କିଏ ଚେଞ୍ଜ କରିଛି? ଜାଣିନି ଆଉ ଶଳା କହିବାରୁ ମୁଁ ଜାଣିନି। ସତ କହିବୁ କି ନାଇଁ? କହ। ସେ ଅନ୍ଧ ଭାଇ ଯୋଉ କାଶୀ ଅନ୍ଧ, ତା ଭାଇ ଦୀପକ ପ୍ରଧାନ ସେଇ ରିପୋର୍ଟ ଚେଞ୍ଜ କରିଛି। ହଉ ରେଡି। এইঠেই ଯୋଉ କଥା ସବୁ କହିଲୁ, ଚାଲବେ ଶଳା ଅଦାଲତରେ କହିବୁ। ସବୁ ମଙ୍ଗିବୁ ଶଳା ସେଇଠି। ହବନି, ଲାଗିଛି ମୋର ଡୋରି, ଯିବି ପୁରୀ ମୁଁ ଚାଲିଲି। ରହିଯା। ଟୋଟାଲ ଧୋତି ଖୋଲା ହବ ତୋର। ଆରେ ଆମେ କୁଆଡେ ଯିବୁ କି? କୁଆଡେ ଯିବୁ? କୁଆଡେ ଯିବେ କହୁନାହାନ୍ତି, ଆପଣ ଜାଣିଥିବେ। ତତେ ନେଇକି ସେଇ ପୁରୀ ଯିବୁ। ଚାଲନ୍ତୁ। ହଉ ପଦେ ସାରେ। ଟାଇମ ହେଲାଣି,
ଚାଲ ଗୋବରଟା ଗୋଟେଇ ଦଉ ଚାଲ ଗୋବର ଗାଣ୍ଡୁଆରେ ଗୋଟେଇବୁ ନା କୋଉଥିରେ ଗୋଟେଇବୁ ଚାଲ ଥକା ମନ ଚାଲ ଯିବା ଥକା ନୟନ ଦେଖି ଆସିବା ମୋ କଥା ଟିକେ ଶୁଣ। ତମେ କଣ କହିବାକୁ ଚାହୁଁଛ? ଆରେ ବାବା ମଟନ ଟା ରନ୍ଧା ହେଇଛି ଚାଲ ଖାଇଦବ। ତମେ କଣ କହୁଛ? ମୋ ବାପା ମରିଛନ୍ତି ଆଜି 9 ହାଣ୍ଡି ଖାଇଲେ ମୁଁ କାଲି 10 ଟଟକୁ ଯିବି। ତମେ କହୁଛ ମଟନ ଖାଇବି? କାଇଁ ତମେ ନଗଲେ କଣ ତ ବାପା ବୋଉ ସ୍ୱର୍ଗକୁ ଯିବେନି? କଣ କହୁଛ? ଚୁପଚାପ ଚାଲ ଭାଇ ଅପେକ୍ଷା କରିଛନ୍ତି ଗଲେ ମଟନ ଖାଇବେ ତାପରେ ମିଲନ ଭାଇର କେସଟା କେମିତି ଠିକ ହବ ସେ ବିଷୟରେ ଆଲୋଚନା କରିବା। ଚୁପଚାପ ତମ ଘର ମ୍ୟାଟର ତମେ ଯା ବୁଝିବ। ମୁଁ 10କୁ ଯିବି। ନା ତମେ ଯାଇପାରିବନି। କଣ କହିଲ? ଯାଇପାରିବିନି। ଭାଇ ମତେ ମାଇଲା। ଆରେ ଏତେ ସାପ ସେ ମତେ ହାତ ଉଠେଇ ମତେ ମାଡ ମାରୁଛି। अबे बाबा अबे कौन बमाइलू कहा ओरे अरे रे तू एटा केबे मो सामने रे जोता रे पीठ देखिबी ये कौन करिवो पीठ तको हाँ मु एइटाको जोतारे पिटिबी। अबे बेईमान शोला जो पत्र रे खाऊचु सेई पत्र रे झाड़ा बसुचु सुन तू अजी देसी खासी मांस खाइबु बे खासी मांस ଭାଇ ଭାଇ ସବୁ ସରିଗଲା ଭାଇ ଗାଁ ଲୋକ ମିଶି ତେଲ ଗୋଦାମରେ ନିଆଁ ଲଗାଇ ଦେଲେ ଭାଇ से शोला अंध काशी आउ शिवा मते शांति रे बंचेई देबे शोला कुमाजी मारी देबी बे चल चल बा କଣ ଭାଇ ଥିଲା ବେଳେ ମତେ ଜୋତାରେ ମାଇଲ? ନାଇଁ ନାଇଁ ଜୋତାରେ ମାରିବ। ମୁଁ ତମ ସ୍ୱାମୀ ମତେ ପୁଣି ଜୋତାରେ ମାରିବ। ମୋର ଭୁଲ ହେଇଛି। ମତେ ମାରିବ ମତେ ମାରିବ। शेष कर देंगे। शेष कर दीपक बाबू ये पड़ गनो नादी हमें आई ଦେଖ କି ରଙ୍ଗେ ନାଚୁଚିଲୋ ସୁନ୍ଦରୀ ରଙ୍ଗେରି ମୋହି ଦେଖ କି ରଙ୍ଗେ ନାଚୁଚିଲୋ ସୁନ୍ଦରୀ ରଙ୍ଗେରି ମୋହି ମାମୁ ଘର ମାଡ଼ ଖାଇଛି ସୁନ୍ଦରୀ ମାମୁ ଘର ମାଡ଼ खाई सुंदरी ମାରୁଚୁ କେତେ ଫୁଟାଡ଼ି देखो की ମୁଁ ଏଟାକୁ ମାରିଦେବି। ଆଜି ଏଟାକୁ କହୁଛି ପରା ମାରିଦେବି। आगुन कौन सोईथिला ରୁହ ଦୀପକ ବାବୁ ତମ ସ୍ତ୍ରୀ କି ଯେମିତି ଶାସନ କରିବା କଥା ତମେ ଆଗରୁ ଶାସନ କରିନ ଏବେ ଆଇନକେ ହାତକୁ ନିଅନି ତାଙ୍କୁ ଛାଡ଼ି ଦିଅ ତାଙ୍କ କଥା ମୁଁ ବୁଝିବି ଠିକ ଅଛି ମୁଁ ଯାଉଛି। ଏଇ କଥାଟା ଯେମିତି ମନେ ରହେ ଆ କଥାଟା ଟିକେ ଭଲ ଭାବରେ ବୁଝିବ। ମୁଁ ଯାଉଛି। ଶୁଣ ମୋ ଦୀପକ ମୋ କଥା ଟିକେ ଶୁଣ। ଆସ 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 ଆସ
ତମ ପାଇଁ ପଦ ଚାଲ ସଖୀ ଯିବା ଦେଖି ମାମୁଁ ଘର କୋଲ ଚାଲ ସଖୀ ଯିବା ଦେଖି ମାମୁଁ ଘରେ ଖାଇ ବୁଲ ମାମୁଁ ଘରେ ଖାଇ ବୁଲ ଅଟା ଚକୁଳିଲ नाचे नमले न चापा ना सत्य दे मारुता नयनम सिंगाती सस्माणी भाई से अंधकाशी तामला बापार सुतिकिया करूची भाई हाँ सुन चाल से डब्बा हानी तो बाबे चाल ତମେ ସେଠିକି ଯାଇପାରିବନି ଆଜି ମୋ ବାପର ଟିକେ କାର୍ଯ୍ୟ ହଉଛି अबे ଆମକୁ ଯଦି ଅଟକେଇବୁ ତୁ ତତେ ବି ମୁଁ ହାଣି ଦେବି बजरंग वाले रूप धरि लंक जरावा भीम रूप धरि सुर सवारे रामचंद्र के काज सवारे सजीवन लखन जियाए श्री रघुवीर हर्ष लाए रघुपति की दूत बढ़ाई तुम मम प्रिय भरत ही सम भाई सजन तुम रोज सखावे अस कहि श्रीपति कंठ लगावे सनकादिक ब्रह्मादि मुनीसा नारद मात्र रूपेण संस्थिता नमस्तस्मै नमस्तस्मै नमो नमः या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः नमस्तस्मै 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 नमो नमः হ্যালো হে গোপী তুই এখন করলো ତମର କିଛି ହବନି মৌসুমী গাই ମୁଁ ଆସି ଯାଇছিল ମୁଁ ତତେ ଛାଡ଼ି କୁଆଡ଼େ ଯିବି ମୁଁ ପରା ହଉଛି ତୋ ଆଶା ବାଡ଼ି শোনা নাকি মোর আজিঠু আন্ধ কাশি ভাই তোর চালি গলালো ভাই ତୁ ସେମିତି କହନା ତୋର କିଛି ହବନି ଲୋ ଭାଇ সুমি আলো আজিঠু বাকি জীবন তোতে সেই জগতর নাথ জগন্নাথ কালিয়া ঠাকুর সাবেলো সুমি আরে শিবা দীপক আরে মৌসুমী তমকু লাগিলা রে মো ভৌণী তমকু লাগিলা पेटा पड़ी गाने पड़ी जाओ तकत रानी तो पाए माँ की बिनी मुझीबा चली गाने चली जाओ स्वर्ग द्वारे जागाटे माँ की बिनी
अधा है मो सुखी नथाऊ पचे मो आखी अधा है मो सुखी नथाऊ पचे मो आखी मन मंदिर मोर पारुची देखी ये बात की अब काहे की ये बात अब काहे की तुम खाओ खाओ करुणा गुहारी सुना दीन बंधु गुहारी सुना दीन बंधु गुहारी सुना दीन बंधु गुहारी सुना दीन बंधु